काहे भइलो बैरागी बाते बाते पदे ज्ञान लागे दिलवा में आगी। घूमे के देव घर औरी काशी लिखल बा हमारा राशि मेरे पगली सने आशी लिखल बा हमारा राशि मेरे पगली सने आशी लिखल बा। नइखे तहरा मोह माया नइखे तनिको दया हो। बाबा के सेवा में कटी जीवन मोर बकाया हो। नइखे तहरा मोह माया नइखे तनिको दया हो। बाबा के सेवा में कटी जीवन मोर बकाया हो। कबो भोजन ताजा कबो बासी लिखल बा तो हमारा राशि मेरे पगली सने आशी लिखल बा हमारा राशि मेरे पगली सने आशी लिखल बा। छोड़ दे साथ जदी होई कहाँ मार हो। ओम नमः शिवाय जपत बीती लाइफ हमार हो। छोड़ दे साथ जदी